माँ कितना गो रोटी खैबू? ते रोटी बनाओ तारीस? हाँ, घर के काम में उनकर हाथ बटाओ तनी। तू तो संन्यास ले बारू। हम ना करम तो बेचारी अकेले कैसे करी? जा मेहरी के गुलाम। हम अतना अकेले खटनी आ तहर बाप कहियो देखे अइलन कि हम काम करतनी मरतनी कि जियतनी। ये खानदान के तू नाम डुबावत रहो। तू घर के चिराग बारो आ तारा के नौकर बना के रख देले बिया। बाप रे बाप, मर्द के देवता मानल जाला। ई मर्द के कुत्तों के भैलू नइखे करत। हमार दीदिया इतना अच्छा लड़की बतौले रहे, एकदम खानदानी घर के लड़की रहे। आई तो सारा घर के काम संभाल ली। तोरे प्यार के भूत सवार भई रहे कि एकरे से बियाह करम, एकरे से बियाह करम। तो एकदम मोती मार ले बिया, एकदम जादूगरनी मिलल बिया, जादूगरनी। का कहतनी तनी फिर से कहम तो झूठ कहनिया का? मर्द घर के काम करेला तो करियन ना, तो रउआ करी ना करियन तो। हम तो संन्यास ले बनी, हम घर के काम ना करे। रउआ क्रिकेटर हैं का कि संन्यास ले बनी? आ खाली कामे से संन्यास ले बनी कि औरो कुछ से? तिजोरिया के चबिया दे दी, काहेला धइले बनी? ओकरो से संन्यास ले ली। बाप रे बाप, एकरा तो हमरा धन पर नजर बा। 2 दिन आइला ना भइला, तू मालकिनी बने के चाहत रहू। हमरा रउआ संपत्ति से कोनो मतलब नहीं खे। रउआ खाली कामे में हाथ बटा दी ना, इतने में हम खुश बनी। अकेले खटत रही तो बहुत अच्छा। हम काहे हाथ बटाई? हमू तो आई रहनी तो हमू तो सब अकेले ही काम करत रहनी। हमरा जमाना में तो कोई हाथ ना बटावत रहे। रउआ जमाना नु दोसर रहे, ई जमाना दोसर बा। रउआ जमाना में खाली काम करे के होत होई। ई जमाना में नु हमने के कामो करे के बा, मोबाइलो चलावे के बा, आ पूरा देश दुनिया के खबरों रखे के बा। रउए नहीं ना कि दिन भर शासन चलावत रही आ बैठ के माला जपत रही। बाप रे बाप, ते तो एकरा के एकदम अतना माथा पर चढ़ा ले बारे, एकदम नागिन नियर बोलतिया, नागिन नियर। माई नागिन ना एनाकोंडा। का कहतनी? कुछ ना। एनाकोंडा बनतरी। हम तो इनका के पनिया सांप ना बना देनी तो फिर असल सास ना। अगर तू घर के एगो काम कइलो तो एकदम जायदाद से बेदखल कर देहन। तो रउआ दोनों जना सुन ली लोगी, ई घर के काम नु हम अकेले ना करम। एहो, हम खाना ना बना धड़ घर से बेदखल हो जाए संपत्ति से तो रोड पर आ जाए। तारा जितना भर बुझाए न उतने भर काम कर लो।